हम तोहरा प्रीतिया में हैं, दिल के दुनिया लुटा दिल बानी। ठीक है। वैसे ई का होता कैमरामैन? अवार्ड शो होता। अवार्ड शो होता कौची के रे? वैसे तो पौने भैया बेस्ट सिंगर के अवार्ड ले ले हुई का। न्यूज और नहीं क्यों तक नहीं खेसारी भैया के मिलन बा। तो भैया कल पटना में फिल्मची अवार्ड शो रहे। आई अवार्ड शो वाला के कोनो बढ़िया आदमी ना मिलल अवार्ड देला तो कनी गाय भैंस के लिया के अवार्ड दे के कहता रसन जाओ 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 जाओ। क्या बात कर रहे रे बाबा? ना भैया ये इतना बड़का अवार्ड शो था कि इसमें टुनटुन यादव को भी अवार्ड मिल चुका है। अवार्डवा का नाम है बेस्ट डिजिटल राइजिंग स्टार। अब साला हम वो मेरा से ये सोच रहे हैं कि बेस्ट डिजिटल राइजिंग स्टार होता क्या है। ना भैया ये फिल्मची भोजपुरी वाला थोड़ा दिमाग से पैदले नु बारसन। हैसन हैसन आदमी के जवन जातिवाद करेला ओकरा के बड़का बड़का अवार्ड दे देता रसन ना। ई कबो मैथिली ठाकुर का पूछला सन ना उ कहाँ से आई तो लड़की यह हती उ नाई। यहाँ तक कि एकनी शारदा सिन्हा के पूछला सन ना उ तब बुढ़ा गइल बड़ी। अब बुढ़ौती में का है। यहाँ तक कि कनी कल्पना पटवारी के ना पूछल सन जौना के बढ़िया बढ़िया गाना आयला जेकर छठ के गाना बढ़िया बढ़िया आयला 10 साल के गाना अभी बाजेला छठ में। उहो आदमी के ना पूछल सन काहे कि आसाम के नहीं है वो कहाँ से आ जाइए। उहो नहीं है। यहाँ तक कि हमनी के भोजपुरी के आन बान शान नीलकमल सिंह के ना पूछल सन जेकर 1 महीना में एगो ना एगो गाना निकल जाला आ 100-200 मिलियन व्यू आराम से लिया देला। ओकरो के कनी ना पूछल सन। शर्म करो, भगवान से डरो भोसड़ी वालों। भगवान। तो अब हमनी बात कर है के पवन खेसारी के बारे में काहे कि धरती बिना अधूरा आ पवन खेसारी के बिना भोजपुरी अधूरा बा। क्या बात है चलिए शुरू करते हैं। तो खेसारी लाल यादव के मिलल बा बेस्ट सिंगर अवार्ड। पवन सिंह के मिलल बा बेस्ट गोल्डन सिंगर अवार्ड। लेकिन भैया हम ई अवार्ड शो ना माने काहे कि एमे खाली बेस्ट सिंगर गोल्डन सिंगर घेवड़ा सिंगर फदुआ सिंगर इहे सब खाली सिंगरे के बारे में अवार्ड देहल बाटे। एमे ना बेस्ट एक्टर के देहल बा ना बेस्ट विलन के देहल बा ना बेस्ट हीरोइन के देहल बा। ई सब के एमे अवार्डे नहीं के मिलल। थोड़ा सा भोजपुरी ला क्रेक न हवा सन।